अहम ख़बर अव्हांखे ॾियूं त सिंध हुकूमत होली जे मौक़े ते हिंदू बिरादरी लाइ 2 ॾींहं मोकल जो ऐलान करे छॾियो आहे। हिंदू बिरादरी लाइ जुमे ऐं छंछर ते मोकल जो नोटिफिकेशन जारी कयो वियो आहे। अव्हांखे अहम ख़बर ॾेई रहिया आहियूं। सिंध हुकूमत होलीअ जे मौक़े ते हिंदू बिरादरी लाइ 2 ॾींहनि जी मोकल जो ऐलान करे छॾियो आहे। अव्हांखे आगाह कयूं पिया, हिंदू बिरादरीअ लाइ जुमे ऐं छंछर ते मोकल जो नोटिफिकेशन जारी कयो वियो आहे। अहम ख़बर अव्हांखे ॾियूं पिया, सिंध हुकूमत होलीअ जे मौक़े ते हिंदू बिरादरी लाइ 2 ॾींहनि जी मोकल जो ऐलान करे छॾियो आहे। अहम ख़बर अव्हांखे ॾियूं पिया, हिंदू बिरादरीअ लाइ जुमे ऐं छंछर ते मोकल जो नोटिफिकेशन जारी कयो वियो आहे। अव्हांखे आगाह करे रहिया आहियूं, सिंध हुकूमत होलीअ जे मौक़े ते हिंदू बिरादरी लाइ 2 ॾींहनि जी मोकल जो ऐलान करे छॾियो आहे। हिंदू बिरादरीअ लाइ जुमे ऐं छंछर ते मोकल जो नोटिफिकेशन जारी कयो वियो आहे। कराची खां धरती टीवी न्यूज़ जो रिपोर्टर शब्बीर लाशारी हिन वक़्तु लाइन ते मौजूद आहे। जी शब्बीर, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, होली जे ॾिण जे मौक़े ते सिंध हुकूमत पारां जेको आहे हिंदू बिरादरी जे लाइ 2 ॾींहनि जे लाइ जेको आहे मोकल जो ऐलान कयो वियो आहे। 18 ऐं 19 तारीख़ ते जेको आहे आम मोकल जो ऐलान कयो वियो आहे ऐं उन सां गॾोगॾु सिंध हुकूमत हर साल जेको आहे इहा मोकल कंदी आहे। हिन साल बि 18 ऐं 19 तारीख़ ते जेको आहे 2 ॾींहनि लाइ जेके हिंदू बिरादरी सां तालुक़ रखंदड़ जेके सरकारी मुलाज़िम आहिनि उन्हनि जे लाइ आम मोकल जो जेको आहे उहो ऐलान कयो वियो आहे। जी ठीकु आहे शब्बीर, वॾी महिरबानी तफ़सील ॾियण जे लाइ।